भैया ए जान जाता नहीं हम मार्केटिंग करे नेपाल से आकर हमने के बिहार में कहत कोरिया धागा काला काला कोरिया धागा काला काला कवन उपाय बा हमके बता कोरिया धागा काला काला हमारे अरविंद बबुआ जी वेब के लव यू अरविंद भाई आप भी नजर आ रहे हैं पटना में वेब के सब का अरविंद बबुआ जी देखिए लव यू भाई आप कोरिया धागा काला काला बेदर्दी चंचल बा तैयारी तोहरे ला जाते बानी हम तो बाजारी
कृष्ण बेदर्दी बीकी दीपक देवानंद बानी तैयारी तोहरे लजात बानी हम तो बाजारी अरे कोरी मजाक तोहर देखी पोशाक कोनो हितना तसाना ना हो आओ कोदी अच्छा लगा ताली बजा दी भैया सब।